जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वाला वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 7 के प्रश्नावली क्रमांक 7 के अंतर्गत प्रश्न क्रमांक 7.4.1, मतलब प्रश्नावली 7 के प्रश्न क्रमांक 4 के अंतर्गत पहला प्रश्न ला हल करके आप मन ला बताहूँ। आप मन ला अंग्रेजी में ये ला आप मन बोल सकत हव, क्लास 6 के हमन चैप्टर नंबर 7 के एक्सरसाइज नंबर 7 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 7.4.1, मतलब 7 के अंतर्गत 4 के अंतर्गत फर्स्ट क्वेश्चन ला हमन ह सॉल्व करबो। तो संगवारी हो, चलो शुरू करथन। संगवारी हो, ये हा मतलब प्रश्न हमन ला दे गे हे चौथा, ओकर अंदर बोलत कि निम्न के मान प्राप्त कीजिए। मतलब ये जो हमन ला दे हे प्रश्न, एला हमन हल करबो अउ आखिरी में एकर का मिलही मान ह, वोला हमन ला जानना है, ठीक है। तो संगवारी हो, ये प्रश्न ला मैं आप मन ला दू ठो विधि ले बताने वाला हूँ, ठीक है। जो आप मन ला सरल लगही, जो अच्छा लगही, आप मन ओकर से बनाहू, ठीक है। तो पहला जो विधि हवय, ओला आप मन ह याद रखव, ओला कहिथे तिर्यक गुणा, ठीक है। तिर्यक गुणा के मतलब आप मन थोड़ा सा समझे के प्रयास करव, जैसे A धन B दे हे, है ना, और ए मेर C धन D दे हे, ठीक है। और जब ए बराबर होही तो यह का लिखाही, ठीक है, बराबर ला मैं ह एती बर आप मन ला इसे बता देता हूँ, ठीक है। बराबर होही तो का लिखाही, AD धन BC बटे BD, ठीक है। एला मैं आप मन ला पहले भी बता चुके हूँ, जब हमन संक्रिया पढ़त रहेन, ठीक है, भिन्नों में संक्रिया, ठीक है, ऑपरेशन ऑन फ्रैक्शन, है ना, तो ओला मैं आप मन ला बता रहे हूँ ऐसे एरो से कि ऐसे ऐसे होथे गुणा, पहला ओकर बाद दूसरा और आखिरी में एकर आपस में गुणा होथे, ठीक है। तो देखा, पहले A के गुणा D मेर होई तो AD हो गए, बीच में धन रहिसे, B के गुणा C मेर होई तो BC हो गए वह, ठीक है, और नीचे में आखिरी में B के गुणा D मेर होई तो वह BD लिखा गए। तो ये तरीका से हमन ह एला हल करे के प्रयास करबो, ठीक है। तो चलो शुरू करथन, ये पहला विधि से बतात हूँ मैं आप मन ला। तो आप मन ह का करव कि दो दो ठो अंक ला पहले से जोड़ा बना लो, ठीक है। अब देखो, 8 के गुणा हमन ह, जो मैं आप मन ला अभी तरीका बता रहा हूँ, ठीक है, येला ऐसे समझ ले रहा कि ऐसे, ओकर बाद दूसरा नंबर में ऐसे, ओकर बाद आपस में ऐसे होई, ठीक है, गुणा नीचे के नीचे से, ठीक है। तो एकर जब हमन गुणा करबो, एला मैं लिखत हूँ हल, ठीक है, हल करे के हमन शुरू करत हन। 8 के गुणा होही पहली 1 मेर, ओकर बाद का है, धन के चिन्ह, 3 के गुणा होही 5 मेरा, ठीक है। एला आप मन इसे कोष्टक में लिख लो। और ओकर बाद 3 के गुणा काकर मेर होही, 8 मेरा, ठीक है। अब एती बर आओ, एती का होही, 3 के गुणा होही 4 मेरा, ओकर बाद बीच में धन के चिन्ह है, ठीक है। ओकर बाद 5 के गुणा होही 7 मेरा, ठीक है। ओकर बाद का हवय, ये 5 के गुणा होही 4 मेरा, ठीक। हाँ, अब एला मैं मिटालत हूँ संगवारी हो, आप मन ला तरीका समझ में आ गए होही। ये आखिरी में जो 13/6 है, ओला हमन ह ऐसे लिख देथन, ठीक। हाँ, अब चलो गुणा करे के शुरू करो। एक कतका हो जी, 8 एकम 8, धन 3 पंचे 15, ठीक है। एला देखा, 8 तिया कतका हो, ये है 24, ठीक है। अब एला देखा, एक कतका होही, 4 तिया 12, ठीक है। अब एक कतका होही, 7 पंचे 35, ठीक। ये कतका होही? 5 चौक 20, ठीक है। आखिरी में 13 बटे 6 है, ओला लिख दव। अब एला हमन ला जोड़ना है, ठीक है। तो देखा, 15 अउ 8 कतका होही? 23, 23 बटे का हो गया है? 24, ठीक है। ये का लिखाही? 12 बटे 35, ठीक। तो 12 नहीं, 12 अउ 35 ला जोड़बो तो का मिलही हमन ला? 35 10 45, 2 47, ठीक है, 47 बटे 20। अउ आखिरी में का है हमन मेरा? 13 बटे 6, ठीक। तो ये का होइस, हमन ला पाँच ठो पद मिले रहिस हे, ओला हमन हल करत गेन तो हमन ला का मिलिस? तीन ठो पद मिल गए, ठीक है। अब हमन ये दोनों ला हल करथन, ठीक है। तो संगवारी हो, एला आप मन ह लिख लो, मोर मेर जगह के कमी है तो मैं ह मिटालत हूँ, ठीक है। हम शुरू ले इसे हल करत आएन, यहाँ तक पहुँच गए, ठीक। अब मैं ह एती मिटालत हूँ। देखो, का दे हमन ला? 20 के गुणा काकर मेर करबो हमन ह? 23 मेर करबो, ठीक है। ओकर बाद का करबो? 24 के गुणा काकर मेर करबो हमन ह? 24 के गुणा करबो हमन 47 मेरा, ठीक। ओकर बाद आखिरी में का होही? 24 के गुणा काकर मेर होही? 24 के गुणा 20 मेर होही, ठीक। अउ आखिरी में का दे हमन ला? 13 बटे 6, ठीक है। हाँ, चलो गुणा करे के शुरू करो। तो 23 दूनी कतका होथे? 23 दूनी होथे 46, तो ये कतका हो गए? 46 और शून्य लगे तो 460 बन गए, ठीक है। हाँ, अब एला देखो, 24 के गुणा हमन ला 47 मेर करना है, ठीक है। तो चलो गुणा करके देखथन, 7 चौक 28 की 8, ठीक है, हाथ में आई 2, 7 दूनी 14, 2 16, ठीक है, 4 चौक 16 की 6, हाथ में आई 1, 4 दूनी 8 हो 1 9, ठीक है, 8 के 8, और ये दोनों जोड़े, 6 6 12 हो गए, हाथ में आ गए 1, तो 9 2 कतका हो गए? 11, तो 1128 मिलिस, ठीक। तो ए मेर हमन ला का मिलही? जब हमन ह 47 के गुणा 24 मेर करबो तो हमन ला मिलही 1128, ठीक है। अउ एकर जब 24 के गुणा 2 मेर होही तो 24 दूनी कतका होथे? 48, अउ आखिरी में शून्य लगे तो ओला लगा देथन, ठीक है। अब का मिलही हमन ला? 13 बटे मेर 6। अब का करना है? 460 अउ 1128 ला हमन ला का करना है? जोड़ देना है, ठीक है। तो देखो, 0 अउ 8 ला जोड़बो तो 8, 6 अउ 2 8, 4 अउ 1 5, अउ 1 के कतका मिलिस? 1588, ठीक है। तो येला देखो, ये 1588 लिखा गे, जब जुड़िस ओ दोनों ह त ओकर बाद 480 के 480, ओकर बाद 13 बटे 6, ठीक है। अब ए मेर फेर का होही? 1588 मेर गुणा होही ये 6 के, ठीक है। एला बोल सकत हव अपन क्रॉस मल्टीप्लाई भी बोलथे, लेकिन एला तिर्यक गुणा के नाम से हमन ह पढ़े हन, ठीक है। तो ये हो गए 1588 गुणित 6, ओकर बाद का होही? 480 मा, ठीक है, 480 मा गुणा होही, काकर होही? ये 13 के गुणा होही, ठीक है। और नीचे का होही? ये 480 मा ही ये 6 के गुणा होही, ठीक है। तो संगवारी हो, अब मैं फेर एला मिटालत हूँ, एला आप मन ला लिखते हुए जाना है, ठीक है, समझते हुए जाना है। तो चलो एला मिटालत हूँ मैं, हाँ। देखो, का करना है हमन ला, 1588 मा 6 के गुणा करना है, ठीक है। तो देखो, 6 अट्ठे 48 की 8, हाथ में आई 4, 6 अट्ठे 48, 48 और 4 52, है ना, 52 की 2, हाथ में आई 5, ठीक है। अब 6 पंचे 30 और 5 35 की 5, हाथ में आई 3, 6 एकम 6 और 3 9, कतका आइस हमन ला? 9528 मिले, ठीक है। तो ओला मैं ह लिखत हूँ, ए मेरा 9528 मिलिस, ठीक। अब का करना है हमन ला, ये ला हल करो, 480 मा गुणा करना है 13 के, ठीक है। तो ये शून्य ला अभी हटा दो, शून्य ला हमन आखिरी में लगाबो, ठीक है। तो 3 अट्ठे 24 की 4, हाथ में आई 2, और 3 चौक 12, 12 और 2 14, ठीक है। तो 14 ला इसे लिख दो। अब ये 1 अट्ठे 8, 1 चौक 4, ठीक है, 4 के 4, 8 और 4 12 की 2, है ना। और हाथ में कतका आही हमर मेरा? 1, तो वो ह ए मेरा आगे, तो 4 और 2 हो गए 6, ठीक है। और आखिरी में 0 लगाना है तो लगा दें, का मिली? 6240, ठीक, ये लिखा गे। अब नीचे में हमन ला का करना है, इसे 48 मेरा, 480 में करना है 6 के गुणा, ठीक। तो ये 0 ला भी ये में रख दो, बाद में लगा देबो आखिरी में, है ना। तो 6 अट्ठे कतका होथे? 48 की 8, हाथ में आही 4, 6 चौक 24, 24 अउ 4 कतका होही? 28। तो ये आखिरी में हवय 0, तो लगा दो, का मिलिस हमन ला? 2880। ठीक, ये हो गए। हाँ, अब देखो, अब का करना है हमन ला, जो ऊपर में धन के चिन्ह है तो ओमन ला जोड़बो। ठीक है, तो 9528 में 6240 ला जोड़ना है। ठीक है, तो 8 के 8, 4 अउ 2 6, 5 अउ 2 7 और 9 6, 9 6 कतका होथे? 15। ठीक है, तो का मिलिस हमन ला? 15,768। ठीक है, तो ये ह 15,768 और ये का मिले? 2880। ये हमन ला अभी तक मिले हे। तो संगवारी हो, इहाँ तक के पहली आप मन ला लिखना है, ठीक है, कि जब हमन हल करत आएन तो हमन ला ये वाला का मिले? टर्म मिल गए। ठीक है, अब एला हमन ला हल करना है। ठीक है, एमा भाग देना है, तो भाग दे बर बहुत का हवय? 15,768 अउ 2880। ठीक है, तो चलो भाग देथन, 15,768 अउ एमेर का है? 2880। ठीक है, तो देखो ऊपर अउ नीचे में हमन ला सम संख्या, देखो 2880 के पहाड़ा है, हमन ला याद नहीं है। ठीक है, तो हमन का कर सकत हन, हमन भाग दे के शुरू करबो। ठीक है, देखो ऊपर अउ नीचे में हमन ला एके संख्या के भाग देना है, मतलब एला छोटे रूप में परिवर्तित करत जाबो। ठीक है, तो देखो ऊपर अउ नीचे सम संख्या है, इहू मेर 0 है, इहू मेर 8 हवय, मतलब 2 से भाग जाही तो 2। ठीक है, 2 एकम 2, 2 चौक 8, 2 चौक 8, 2 शून्यम 0। एला देखो, 2 सत्ते 14, ठीक है, 15 रहिस हे 14 हो गए। अब 1 ओती बर गिस तो बन गए 17, तो 2 अट्ठे 16। अब फिर 17 में 1 बचिस, ओती गिस तो एला बना दिस 16, तो 2 अट्ठे 16, अब ये मेर 2 चौक 8। ठीक है, अभी भी 0 हवय, 4 हवय, मतलब सम संख्या है तो विभाजित होही, है ना। तो देखो 2 सत्ते कतका हो गए? 14 हो गए। ठीक है, और 2 दूनी कतका हो गए? 4, और 2 शून्यम हो गए 0। ठीक है, और येला देखो, यह कतका होही? 2 तिया 6, 1 बच गए तो ओती बर गिस तो 2 निया 18। अब ए मेर का है? 8 हवय, तो 2 चौक 8। अब ए मेर का है? 4 हवय, तो 2 दूनी 4। ठीक है, अभी भी ऊपर नीचे सम संख्या है तो भाग जाही, तो 2 तिया 6, 1 बच गए, 1 बचिस तो ओती गिस तो 2 छक्के 12, ओकर बाद 2 शून्यम 0। ठीक है, अब एती बर आओ, अभी भी सम संख्या है यहाँ, तो एला देखो, 2 एकम 2। ठीक है, अब का होइस? 1 बच गए तो वो बन गए जाके 19, तो 2 निया 18, फिर 1 बच गए, फिर ओती बर गिस तो बन गए 19। ठीक है, नहीं, ये हा का रहिस हे, ये हा ऐसे लिखा रहिस हे, ऐसे लिखा हवय, तो ये हा का बनही? 14 बनही। ठीक है, एमा के 1 हा ओती जाही तो 14 बनही, तो 2 सत्ते 14। ठीक है, और 2 एकम 2। ठीक, अब आप मन देखव कि अब का हो गए, ह सम संख्या हो गए, वे ह विषम संख्या हो गए, तो सम संख्या से अब भाग नहीं दे सकन, तो अब हमन ला दे बर पड़ही विषम संख्या से भाग। ठीक है, तो चलो देथन विषम संख्या से भाग, मतलब 3 से ट्राई करथन। देखो, 3 एकम 3 और 3 दूनी 6, 3 शून्यम 0। ठीक है, अब एला देखो, यह का होही? 3 छक्के 18, अब 1 बचिस तो ओती गए, वो का बना दिस? 17। ठीक है, 17 बनिस तो हमन ला 17 ज़्यादा मत हो, ऐसे पहाड़ा पढ़ना है, 3 पंचे 15। अब 17 में जब ये 15 घटी तो कतका बचिस? 2, और आखिरी में हवय 1, तो 3 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, ये 21 ले ज़्यादा मत होवय। ठीक है, तो 3 सत्ते कतका होथे? 21 होथे। ठीक, तो इहू हो गए भाग चल दिस। अब देखव का अभी भी ऐसे कोई संख्या है जेकर से ये दोनों विभाजित हो जाए? तो 3 से देखथन, देखो 3 चौक 12 और 3 शून्यम 0। ठीक है, अब देखो कि एला देखो, ये का होही? 3 दूनी 6, है ना, और ए मेर 5 हवय, तो 3 एकम 3, अब 5 मा 3 घटी तो 2 बची, तो ये 7 आखिरी के ऐसे उतरही तो बन गए 27, तो 3 निया 27। ठीक है, तो संगवारी हो, आप मन ह देखे हो अभी तक, जब हमन भाग देवत गेन तो हमन ला ए मेर का मिले है? 219 मिले है, ए मेर 40 मिले। ठीक है, अब आप मन ला का करना है, सब ला मिटा दो, ठीक है। का का बच गए है अभी तक? भाग हमर कहाँ कहाँ तक अटके है? ये मेर का हवय, 219 हवय, ये मेर हवय 40, ठीक है। ये छोटे छोटे रूप में हमन परिवर्तित कर देन, ठीक है। बड़ा लंबा भाग रहिस हे, लेकिन कोई दिक्कत नहीं है। हाँ, अब आप मन ला बतात हूँ, ठीक है, यहाँ तक के भी आप मन के उत्तर बिल्कुल सही हवय, ठीक है, यहाँ तक के भी आप मन लिख सकत हो। लेकिन आप मन के पुस्तक में कुछ अलग तरीके से लिखे गए है, तो ओला मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। तो हमन ला का करना है, ये 219 में भाग देना है 40 के, ठीक है। तो मैं 40 के पहाड़ा इसे पढ़ाऊँ, 219 ले ज़्यादा मत होए, ठीक है। तो 40 के पहाड़ा यदि मैं पाँच बार पढ़ूँ तो मोला का मिलही, ये मेरा 200 मिलही, ठीक है। और यह का हो गया है, यह घट गए, घट गई तो का बची हमर मेरा 9 के 9 और 1 के 1, 19, ठीक है। यह का है, शेष फल हरे, ठीक है, ये शेष फल हरे। तो येला दूसरा तरीका में कैसे लिखथे, एला आप मन समझे के प्रयास करव। जब हमन 40 के भागी देन 219 में, तो पाँच बार गिच, ठीक है, पाँच सही। अब अउ का लिखाई है, 19 का बचे है, शेष फल बचे। अउ ओमा अभी भी काकर भाग देना है हमन ला, 40 के इसे भाग देना है, ठीक है। तो एकरे सेती एला हमन ह लिखथन ये वाला तरीका से कि 5 सही 19 बटे 40, ठीक है। और जब भी आप मन ला चेक करना है कि वो कौन से संख्या है जेकर से 40 ला भाग दे गए है, तो एला ऐसे ऐसे करही, ठीक है, कि एमा मतलब 5 में इसे गुणा करे पड़ही 40 के, और ओमा आप मन ला वो 19 ला जोड़े पड़ही, और वो नीचे में फिर आप मन ला इसे 40 ला लिखे पड़ही, ठीक है। तो 5 चौक कतका हो गया है, 20, और वो शून्य के शून्य, और वो 19 के 19, और ए मेर का ही 40, ठीक है। तो 200 में 19 ला जोड़बो हमन ह, जब भी 200 में आप मन 19 ला इसे जोड़हू तो का मिलही आप मन ला, 219 मिलही। और नीचे में का होवय, 40 के 40, ठीक है। तो संगवारी हो, देखो ये जो आप मन के उत्तर रहिस हे वो फिर पुनः ये मिल गए, मतलब ये जो रूप में हवय ओला ए रूप में परिवर्तित करे गए हे, और ए रूप ला फिर वापस ए रूप में कैसे लाथे उहू ला मैं बताएं, ठीक है। और ए रूप ले ए रूप में कैसे जाथे उहू ला बताएं संगवारी हो। तो ठीक है, ये आप मन ला मैं ए प्रश्न ला एक ठो तरीका से बताए हूँ, मुख्य रूप से तिर्यक गुणक विधि बोल सकत हन ओला। आओ ये प्रश्न ला हमन लघुत्तम समापवर्तक विधि से बनाए के प्रयास करथन। संगवारी हो, ये हमन ला दे दिए गए प्रश्न, ठीक है। यही प्रश्न ला मैं आप मन ला कुछ देर पहली बताए हूँ, ठीक है। वो हा थोड़ा लंबा विधि है, लेकिन ओमा गुणा भाग ज्यादा करे पड़थे। अब येला हमन हा बनाबो लघुत्तम समापवर्तक विधि से, ठीक है। तो देखो, जोड़े बर हमन हा, मैं आप मन ला एक ठो नियम पहली बता देता हूँ, ठीक है। जैसे a धन b है ना, और c धन b, तो बराबर ए का लिखाही, a धन c बटे b। मतलब यदि कोई दू ठो भिन्न के हर ह बराबर है तो वह एक बार लिखाही और ऊपर के जो चिन्ह रही, चाहे प्लस रहे माइनस रहे, ठीक है, ओला हमन ह उसने लिखथन, ठीक। तो ये आप मन के तरीका आप मन याद रखो एला। तो हमन का करबो, एला हर ला बराबर करबो, ठीक। तो हर बराबर करे बर का करे पड़ही हमन ला? हर बराबर करे बर हर ला बराबर करना है। काबर अभी जो आप मन ला फार्मूला बताए ओकर हर ह बराबर हवय दोनों के, देखे हो, a बटे b और c बटे b, तो दोनों के हर बरोबर है। चलो हमन हर ला बराबर करथन, तो हर में का है, 3, 8, 5, 4, 6, ठीक। ऐसे कोई संख्या लाओ जेन ये तीनों में से कोई भी संख्या ल विभाजित कर दे और वो संख्या हा छोटे से छोटे रहे, ठीक है। हमन छोटे से बड़े की ओर जाथन, जब हमन लघुत्तम समापवर्तक निकालथन त, तो 1 से विभाजित नहीं करन, काबर 1 ह सब संख्या ला हर बार विभाजित कर दिया ना, तो हमन 2 से शुरू करथन। तो देखो, 2 के पहाड़ा में 3 नहीं आवे तो ओला लिख दो, 2 के पहाड़ा में 8 आथे तो 2 चौक 8, 2 के पहाड़ा में 5 नहीं आए ओला लिख दो, ठीक है। 2 के पहाड़ा में 4 आथे तो 2 दूनी 4 और 2 तिया 6, ठीक है। अब देखो, ये ह का है, 2 के पहाड़ा में अभी भी, हाँ, ये 4 आथे तो 3 नहीं आवे, 3 ला लिख देथन, 2 दूनी हो गए 4, और ये 5 भी नहीं आए, 5 ला लिख देथन, 2 एकम हो गए 2, 3 ला लिख देथन, ठीक। अब देखो कोई संख्या, तो संगवारी हो, आप मन ऐसे कोई संख्या देखो, एमा जो 2 से विभाजित हो जाए, तो एमेर 2 हवय तो वो विभाजित होही, तो 2 के पहाड़ा में 3 नहीं आवे तो ओला लिख देथन, 2 एकम 2 होथे, ठीक है, 5 भी नहीं आए, उहू लिख दो, 1 भी नहीं आए, उहू लिख दो, 3 भी नहीं आए, उहू लिख दो। अब देखो, ये सब हो गए विषम संख्या, 1, 5, 3, मतलब 2 से भाग नहीं दे सकन। छोटे से बड़े की ओर जाना है, एखर मतलब हमन ला 2 के बाद बढ़बो तो चलो 3 से भाग देथन तो 3, ठीक है। तो 3 एकम 3, ठीक है। अब ये 1 हा एके रही, 3 के पहाड़ा में 5 नहीं आए तो ओला लिख दव, ये 1 भी नहीं आए लिख दव, और 3 एकम कतका होथे, 3, ठीक है। संगवारी हो, मैं लघुत्तम समापवर्तक निकालत हूँ। यदि आप मन ला एमा परेशानी होवत होही तो मैं हा पुराना वीडियो बनाए हूँ, अउ है ना, एलसीएम, लोएस्ट कॉमन मल्टीपल बोलथे एला, ठीक है। आप मन जाके देख सकत हो, दू तीन ठो तरीका से बताए हूँ मैं कैसे निकालथन हमन हा। मैं हा आप मन ला भाग विधि से निकाल के देखात हूँ लघुत्तम समापवर्तक, है ना। तो अभी देखो का ऐसे भी कोई संख्या हवय जो 3 से विभाजित हो जी, तो नहीं ही, काबर 5 हवय, 5 केवल अपन आप से होथे, तो 5 ला 5 से विभाजित कर देथन हमन हा, 5 एकम 5, ठीक है। तो हमन ला देखो लघुत्तम समापवर्तक जब मैं निकाले हूँ तो मोला एकर गुणनखंड में का का मिले हवय, 2 मिले है, 2 मिले है, 2 मिले है, अउ का मिले है, ये 3 मिले है अउ 5 मिले, ठीक है। ये हमन ला गुणनखंड मिल गए। अब एला मैं का करत हूँ संगवारी हो, एला मैं मिटालत हूँ, आप मन ला एला रब कार्य में कर सकत हो आप मन ह, ठीक है। अब देखो, अब का करबो हमन ह, गुणा करबो, ठीक है। तो एकर अलग कर दव, एकर अलग कर दव, तो 2 दूनी हो गए 4 गुणित 2, ठीक है, अउ 5 तिया हो गए 15, ठीक है। अब एकर गुणा करव, ठीक है, तो 4 ला लिख दव, अब कतका होही, 15 दूनी होही, यहाँ 30 होही, ठीक है। अब 30 अउ 4 के गुणा करबो, 3 चौक 12, आखिरी में शून्य है, लगा दे, ठीक है। का मिलिस हमन ला, 120 मिलिस, ठीक है। आप मन एमे लिख ले रहा, लघुत्तम समापवर्तक मतलब 120 हमन ला मिले हे, ठीक। हाँ, अब आप मन ला मैं हर ला बराबर कराए ला सिखात हूँ, ठीक है। तो सेम प्रोसेस है, है ना, मतलब सेम प्रक्रिया हवय हर ला बराबर करे के, बस एमा हमन ला धन के चिन्ह ला दे दे हे तो आखिरी में जोड़ के दिखा देबो, ठीक है। तो अब का करहा आप मन हा कि सब हर से, ठीक है, वो 120 ला आप मन ला भागित करना है, ठीक है। तो चलो शुरू करो। तो संगवारी हो, देखो आप मन हा कि अभी मैं का करे हूँ, ये जो हर हवय उकर मैं हा लघुत्तम समापवर्तक निकाले हूँ 120, ठीक है। अब हमन का करत हन, हर ला बराबर करत हन, त आप मन हा, है ना, का करबो, येला मैं हा कुछ क्रम के नाम देवत हूँ, ठीक है। ये क्रम हा इस टाइप से इसे लिखा है, ठीक है संगवारी हो। हाँ, अब का करबो, जो हमर हर हवय 3, 8, 5, 4, 6, ये हर मन से वो 120 ला हमन का करबो, विभाजित करबो, मतलब 120 म भाग देबो। तो चलो दे के प्रयास करथन। तो हमन जब पहला नंबर म देबो, 3 के भाग देबो कामा, 120 म, ठीक है। तो 3 के पहाड़ा इसे पढ़ो, ये 12 ले ज़्यादा मत होए, तो 3 चौक कतका होथे, 12। जब एला घटाबो तो संगवारी हो, ये मिली हमन ला 0, है ना। और ये वाला 0 ला इसे उतारहूँ, अब 3 के पहाड़ा इसे पढ़हूँ कि शून्य से ज़्यादा मत होए, तो 3 शून्य में का मिलिस, शून्य मिलिस, ठीक है। ये आप मन ला याद रखना है। तो ए मेर हमन ला का मिले है, 40 मिले, ठीक है। ये 40 ला मैं हा ए मेर लिखत हूँ पहला वाला के सोच में, ठीक है। अब दूसरा म आथन, दूसरा हमर मेर का हवय, हर म 8 हवय, है ना। तो 8 से हमन विभाजित करबो काला, 120 ला, है ना। अब देखो, 8 के पहाड़ा इसे पढ़ना है, ये 12 ले ज़्यादा मत होए, तो 8 एकम 8, ठीक है। जब 12 में 8 ला घटाबो तो का बचही, 4, ये शून्य ला एती बर उतारबो, हाँ। अब 8 के पहाड़ा इसे पढ़े, 40 ले ज़्यादा मत होए, तो 8 पंचे कतका होथे, 40, ठीक है। जब एला घटाबो तो का होही, यहाँ पूरा पूरा विभाजित हो गए, ठीक है। तो हमन ला का मिलिस, 15। तो संगवारी हो, ये 15 ला आप मन ला ए मेर लिखना है, ठीक है, दूसरा वाला के सीध म। अब हमन करबो तीसरा म सॉल्व, तो का हवय, तीसरा म 5 है, है ना। तो 5 से हमन काला विभाजित करबो, 120 ला। 5 के पहाड़ा इसे पढ़ना है, ये 12 ले ज़्यादा मत होए, ठीक है। तो 5 दूनी कतका होथे, 10, ठीक है। जब एला घटाबो तो का मिलही हमन ला, 2 में से 0 जाही तो 2, 1 में 1 गिस तो पूरा घट गयो हा, है ना। अउ ये वाला 0 ला इसे उतारबो हमन शून्य ला, तो 5 के पहाड़ा अब इसे पढ़ना है, ये 20 ले ज़्यादा मत होए, तो 5 चौक कतका होही, 20, ठीक है। घटाए का मिली, 24 मिलिस हमन ला भागफल, ठीक है। एमे लिख लो आप मन इसे 24, ठीक है। अब संगवारी हो, एला मैं हा मिटालत हूँ। अब हमन कौन से वाला हल करबो, ये चौथा ला, ठीक है। चौथा ला हल करबो, चौथा में का दे हमन ला, 4, 4 से हमन काला विभाजित करबो, 120 ला, ठीक है। तो 4 के पहाड़ा अइसे पढ़ना हे, ये 12 ले ज़्यादा मत होवय, तो 4 तिया कतका होथे? 12, ठीक हे। तो 12 म 12 घटिस, कुछ नहीं बचिस, 0 ल उतारेन। अब 4 के पहाड़ा अइसे पढ़ना हे, 0 से ज़्यादा मत होवय, तो 4 शून्यम 0, ठीक हे, हो गे। एकर भागफल का मिलिस हमन ला? 30 मिलिस, ठीक। अब का हवय, पांचवा नंबर के हल करथन, तो 120 ला विभाजित करबो, काकर से करबो? ये 6 से, ठीक हे। 6 के, देखो संगवारी हो, छोटे से एक ठो बात बताना चाहत हूँ मैं आप मन ला, ठीक हे। जइसे ए मेर 1 हवय, तो 1 ह का होथे? 6 से छोटे हवय, एकर सेती हमन ह ये दू अंक ला लेथन, ठीक हे। अगर संगवारी हो ए मेर अइसे 7 रहितिस, तो हमन ये 7 बस ला लेतेन, ठीक हे। तो ये मैं आप मन ला छोटे से बात बताएंव, ठीक हे। काबर ये पहला संख्या जो 1 हवय, वो छोटे हवय 6 से, एकर सेती हमन ये दूनों अंक ला लेबो। तो 6 के पहाड़ा अइसे पढ़व कि 12 से ज़्यादा मत होवय, तो 6 दूनी कतका होथे? 12, ठीक हे। जब एला घटाबो, कुछ नहीं बचे। 6 के पहाड़ा अइसे, 0 ल उतारेन, 6 के पहाड़ा अइसे पढ़बो, 0 से ज़्यादा मत होवय, तो 6 शून्यम 0, ठीक हे। तो का मिलिस हमन ला? ये 20 मिलिस, ठीक संगवारी हो। हाँ, अब हमन ह का करेन, हमन भाग दे के देखेन तो हमन ला कुछ भागफल मिले, ठीक हे संगवारी हो। आप मन ला याद रखना हे कि मैं आप मन ला हर ला बराबर करके दिखाना चाहत हूँ, ठीक हे। तब हमन ह एला अउ अच्छा तरीका से हल कर पाबो, ठीक हे। तो का करबो, जो हमन ला भागफल मिले हे ओकर हमन ह गुणा कर देबो, ठीक हे। कोन म? ए संख्या मन के हर अउ अंश म। तो पहला नंबर म हमन ला का मिले हे? 1/3, अउ एमा काकर गुणा करे ल पड़ही हमन ला? 40 के, ठीक हे। दूसरा म का मिले हे हमन ला? 5/8, ठीक हे, 5/8, ठीक हे। एमा हमन ला काकर गुणा करे ल पड़ही? भागफल का मिले रहिस हे? 15 के, ठीक संगवारी हो। अउ देखव, एती बर आवा, जइसे एमेर का हवय, तीसरा ला ले लेथन, ठीक हे। एला मैं ह थोड़ा से एती बर लिख देथन, ठीक हे। तीसरा लेथन, तीसरा हमन ला का मिले हे? 7/4, ठीक हे। अउ एमा हमन ला काकर गुणा करना हे? 30 के, नहीं संगवारी हो, गलती हो गे, ये 3/5 मिले हमन ला तीसरा ह, है ना। अउ एमा हमन ला 24 के गुणा करना हे, ठीक। अउ ये चौथा म का मिले हे हमन ला? चौथा मिले हे 7/4, एमा हमन ला 30 के गुणा करना हे। पांचवा का मिले हमन ला? पांचवा हवय 13/6, एमा हमन ला 20 के गुणा करना हे, ठीक हे। तो ये तरीका से होथे, है ना। अब देखव, अब चलो गुणा कर दव, तो देखव, 40 एकम कतका होथे? 40, ठीक हे। या 4 एकम अइसे 4 कर लव अउ आखिरी में 0 हे तो ओला अइसे लिख दव, ठीक हे। नीचे में का ही देखव, 4 तिया 12, ठीक हे, 4 तिया हो गे 12, अउ आखिरी में 0 हे तो अइसे लिख देथन 0, ठीक हे। 15 पंचे कतका होथे संगवारी हो? 15 पंचे 75 होथे। अउ 15 अट्ठे कतका होथे? 15 अट्ठे 120 होथे, है ना। अब एला देखव, 24 तिया कतका होही? 24 तिया हो जही 72, ठीक हे। आप मन इसे गुणा भी करके देख सकत हव। 3 चौक 12 की 2, हाथ में आई 1, 2 तिया 6 अउ 1 7, ठीक हे। तो हमन ला का मिली? 24 तिया 72। 24 पंचे कतका मिलथे? तो 24 पंचे करके देख लव। देखो, 5 चौक 20 का 0, हाथ में आई 2, 5 दूनी 10 अउ वो 2 12, तो का मिलिस हमन ला? 120, है ना। अब देखो, ए ह कतका होही? 30 के पहाड़ा 7 बार, तो देखो, 3 सत्ते कतका होथे? 21, अउ ये आखिरी में 0 हे, तो ओला अइसे लिख दो, ठीक हे। मैं आप मन ला थोड़ा से जल्दी से गुणा करके बताए के प्रयास करत हूँ, ठीक हे संगवारी हो। अगर आप मन ला समस्या जात होही तो आप मन ह ये विधि से भी गुणा करके देख सकत हव, ठीक। अब एला देखो, ये कतका होही? 4 तिया 12, अउ आखिरी में एकर 0 हे एक ठो, तो लगा दो, ठीक हे। ये कतका होही? 13 दूनी कतका होथे? देखो, आखिरी में 0 हे तो ओला छोड़ दो, 13 दूनी 26, अब वो 0 हवय तेन ला लिख दो, ठीक हे। एला देखो, 6 दूनी 12, अउ आखिरी में 0 हे तो एला लिख दो, ठीक हे। अब आप मन ह थोड़ा से एला समझे के प्रयास करो, ठीक हे। एकर मैं का करे हूँ, ल स निकाले हूँ, ल स निकाले के बाद जो हर रहिस हे ओमा भाग करे हूँ, तो जो भागफल मिलिस ओकर मैं अंश अउ हर में गुणा करे हूँ, ओकर बाद मोला ये सब संख्या मिल गे, ठीक हे संगवारी हो। अब एला मैं मिटालत हूँ, ठीक हे। ये आप मन के प्रश्न रहिस हे, अउ हमन ह हल करे के प्रयास करेन, ठीक हे। तो ओकर का हो गे, रूप ह परिवर्तित हो गे प्रश्न के, ठीक हे। तो देखो, पहला में का लिखाही, अब 40, 120, ठीक है। अब धन, अब का लिखाही, 75 बटे 120, ठीक है, धन। अब का लिखाही, 72 बटे 120, ठीक है। अब धन, अब एक चौथा में का हवय, 210 बटे 120, ठीक है। अब का ही धन, 260 बटे 120, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका रहिस हे, भले थोड़ा से लंबा हवय, लेकिन आसान हवय। हाँ, मैं का करे हंव, आप मन ला हर ला बराबर करके दिखाएंव, ठीक है। काबर यदि भिन्न के हर ह बराबर रहिथे, तो ओला जोड़े अउ घटाए म बड़ा आसानी होथे, अउ छोटे बड़े भी बता सकत हन हमन देख के। तो आप मन याद करो, एक ठो आप मन ला नियम पढ़ाए रहे हंव मैं ह। का नियम पढ़ाए रहे हंव? A बटे B धन C बटे B, ठीक है, बराबर यह का लिखाथे, A धन C बटे B, ठीक है। ये आप मन ला नियम ला थोड़ा से याद कराओ, मतलब जब भी कोई भी संख्या के हर ह बराबर रहिथे तो ओला हमन एक बार लिख देथन, और जो चिन्ह रहिथे ऊपर में जोड़ देथन, ठीक है। एला आप मन ह ये तरीका से भी अप्लाई कर सकत हो, मतलब लगा सकत हो। यदि आप मन इसे ऋण चिन्ह से एला करहू तो एमे इसे चिन्ह बदल जाही, ठीक है संगवारी हो। तो ये दू ठो नियम होथे भिन्न मन के जोड़े घटाए के, जब यदि हर ह बराबर रहिथे तो, ठीक है। अब आप मन ला समझना है कि देखो B, B मतलब बराबर है, तो देखो एकर 120, 120 बराबर है, है ना। तो ये हा सब संख्या पर भी लागू हो जी, ठीक है। एला मैं आप मन ला दूसरा तरीका से बताऊं, एला मान लो A, B, C, D और E हवय, ठीक है, और सबके हर ह X हवय, ठीक है। अब ये सब ला जोड़ना है, तो यह का लिखाही, A धन B धन C धन D धन E बटे X, ठीक है। तो ये भी एक ठो फार्मूला हरे, मैं आप मन ला मतलब सूत्र हरे बताए के प्रयास करे हूँ, ठीक है। तो आओ हमन अब एला हल करबो, ठीक है। तो चलो एला हमन हल करे के प्रयास करथन। तो देखो, ये हा जब सूत्र आप मन ला बताए हंव, ओकर हिसाब से हा का लिखाही, 40 धन 75 धन 72 धन 210 धन 260 बटे 120, ठीक है। ये हा इस तरीके से लिखाही। अब हमन ला का करना है, ये सब ला जोड़ना है। तो चलो ये सब ला हमन जोड़ देथन, 40, ओकर बाद 75, ओकर बाद 72, ओकर बाद 210, ओकर बाद 260, ठीक है। आप मन ला एती बर के अंक ला ध्यान में रखना है, वो एकदम सीध में होना चाहिए। तो चलो जोड़े के प्रयास करथन। देखो, 5 अउ 2 कतका हो गए, 7, ठीक है। हाँ, अब इधर देखो, ये कतका होही, 7 अउ 4 11, 11 अउ 7 18 अउ 1 19, 19 अउ 6 कतका होथे, 19 अउ 6 होथे 25, 25 की 5। अब हाथ में कतका मिले हमन ला, 2, अब वो जोड़ दे वो, तो 2 2 2 कतका हो गए, 6 हो गए, ठीक है। तो कतका मिलिस हमन ला, 657। तो एमे का लिखा आप मन हा, 657 मिलिस 120। कब मिलिस, जब ये ऊपर वाला मन ला हमन हा जोड़ेन ता, ठीक है। अब देखो, अब एमेर मैं आप मन ला छोटे से एक ठो अउ समझाए के प्रयास करत हूँ ना, समझे के प्रयास करूँ संगवारी हो। जैसे एमेर लिखा है, एमेर लिखा है 16 बटे 4 लिखा है, ठीक है। अब ये 16 बटे 4 ला, है ना, हमन हा अउ का लिख सकत हन, समझे के प्रयास करूँ ना। 16 बटे 4 ला हमन लिख सकत हन एक बटे, नहीं, ए मेर मान लो कि ए मेर 8 बटे 16 लिखा है, ठीक है। अब मैं कहूँ कि एला घटावा, तो ऊपर नीचे में का करथन, हमन समान संख्या के भाग करथन। 8 एकम 8, 8 दूनी 16, तो का मिलिस एहा, 2 बटे 1 मिलिस, ठीक है। और यदि एमन म हमन 8 के फेर ऐसे गुणा करबो, तो का मिलही, 2 अट्ठे 16 और 8 एकम 8, ठीक है। मतलब का होइस, एहा जो 16 बटे 8 लिखाए रहिस हे, ओहा 2 बटे 1 के तुल्य भिन्न हरे। देखव, तुल्य भिन्न काला कहिथे? जब कोई संख्या म का होय रहिथे, समान संख्या के गुणा भाग रहिथे ओकर अंश अउ हर म, ठीक है, अइसने तो होथे ना तुल्य भिन्न। तो 2 बटे 1 के तुल्य भिन्न का हरे? 16 बटे 8 ह, ठीक है। अउ 16 बटे 8 के काकर तुल्य भिन्न हरे, कइसे पता चलिस हमन ला? जब हमन कोई समान संख्या के ओमा भाग देन, त एम का करेन, 8 के भाग देन, तो 8 एकम 8, 8 दूनी 16, तो ऐसे निकलथे, है ना। तो ओला हमन का करेन संगवारी हो, 16 बटे जो 8 रहिस हे, जो हमर 16 बटे 8 रहिस हे, ओला हमन 2 बटे 1 म लिखेन। मतलब जो बड़े रूप म रहिस हे, ओला हमन छोटे रूप म का करेन, परिवर्तित करेन, ठीक है। तो इहू हरे कोई संख्या, ठीक है, एला देखव आप मन हा, बहुत बड़े संख्या है, काबर हमन ला 120 के पहाड़ा याद नहीं है, तो हमन उसना भाग नहीं दे सकन एमा। तो एला हमन छोटे रूप म छोटे करे के प्रयास करथन, ठीक है। तो हमन ला का करे ल पड़ही, एमा समान संख्या के भाग दे ल पड़ही। तो देखो, ऊपर भी सम संख्या है, नीचे सम संख्या है, तो एमा हमन ह सम संख्या के भाग नहीं दे सकन, काबर ऊपर ह भी सम हवय। तो अब हमन का करथन, एमा 3 से भाग दे के प्रयास करथन, ठीक है। तो देखो, 3 चौक 12 और 3 शून्य 0, ठीक है। अब एला देखो, ये 6 हवय, तो 3 दूनी कतका होही, ये ह 6 होही, ठीक है। अब ए मेर कतका आगे, 5, तो 3 एकम 3, अब 2 बचिस तो वह ओती बर गिस, है ना। देखो, समझे के प्रयास करहू ना, मैं आप मन ला ये 3 मा 3 से भागित करत हूँ, 3 ला भी भागित करे हूँ, 3 से 120 ला भागित करे हूँ, तो 3 चौक 12, ठीक है, घट गए। अब 0 ल उतारे हूँ, 3 शून्य 0, यहू घट गए, तो मोला का मिलिस, 40, वो 40 ए मेर लिखा है, ठीक है। अब उही 3 से मैं ये वाला संख्या ला विभाजित करत हूँ, तो 3 दूनी 6, ठीक है, ये घट गए, का मिलिस, 5, 3 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 5 ले ज़्यादा मत होए, तो 3 एकम 3, ठीक है, का बचिस, 2। अब ये उतारबो 7 ला, अब 3 निया कतका होथे, 27, ठीक है। तो हमन ला का मिलिस, ये मेर 219, तो ए मेर लिख देता हूँ मैं 219, ठीक है। हाँ, अब देखो, अब हमन ला का मिल गए है, बटे के रूप में हमन ला मिल गए है। जब एला हमन हल करे हन तो 219 बटे 40 बन गया, ठीक है, छोटे से रूप में, ठीक है। तो अब 40 ला हमन हा 219 से भाग देथन, ठीक है। तो देखो, यदि 40 के पहाड़ा हमन पाँच बार पढ़बो तो का मिलही, 5 शून्य 0, 5 चौक 20, 200 मिलही, ठीक है। और छः बार पढ़बो तो 240 हो जी, तो 219 ले बड़े हो जी, है ना। तो चलो, एला मैं आप मन ला भागे के दे के दिखात हूँ, ठीक है। 40 से हमन भागित करबो 219 ला, ठीक। तो यदि 4 के पहाड़ा पाँच बार पढ़ो, तो संगवारी हो, अभी हमन का करबो, ये 19 ला विभाजित करबो 40 से, तो हमन ला 40 के पहाड़ा पाँच बार पढ़े ल पड़ही। तो अभी आप मन ला देखाए हूँ, 200 मिलथे हमन ला, ठीक है। तो जब एला हमन ऐसे घटाबो तो हमन ला का मिलही, 9 के 9 और 1 के 1, और ये ह का हो जी कर, तो हमन ला का बनही, जे 19 ह का लिखाही, ये शेषफल है, ठीक है, ये 19 शेषफल है और ये 5 ह का है, भागफल है, ठीक है। तो इही ला हमन ह दूसरा रूप में कैसे लिखथन, एला आप मन समझे के प्रयास करो, ठीक है। तो एला हमन का लिखथन, जब हमन कोई भी ऐसे संख्या से 40 ला भाग देन तो का होई, पाँच बार ओहा भागित होई, मतलब 5 सही है, ठीक है। और 19 ह का बचिस, ओमा शेषफल बचिस, जो भाग काकर से देत रहे हमन ह, 40 से, ठीक है। तो यही पढ़थन 5 सही 19 बटे 40। तो एला आप मन ह जब एला निकालना चाहा कि वो कौन से संख्या है, ठीक है, कि हमन जो भाग देवत रहेन वो पता चलही 40 से हमन कौन संख्या ल भाग देत रहेन, तो आप मन ला का करे ल पड़ही, एला आप मन ला ऐसे लिखे ल पड़ही, एमा 5 मा ऐसे 40 के गुणा करके ऐसे धन 19 और नीचे में लिखे ल पड़ही ऐसे 40। तो का मिलही आप मन ला, 40, 4 पंचे 20 का 200 हो गए, ओकर बाद ये ह 19, ओकर बाद ये 40, ये दोनों जोड़हू तो आप मन ला का मिलही, 219 बटे 40, ठीक है। तो ये वाला हमन ला जो फिर से ए मेर प्राप्त हो जाही, ठीक है, ये वाला ह। तो संगवारी हो, आप मन ला थोड़ा से ह कठिन लग सकत है, लेकिन हमन का करें, मुख्य रूप से थोड़ा से एक बार अउ आप मन ला रिवाइज करके बतात हूँ, ठीक है, रिपीट करके दोबारा। तो देखो, पहली हमन का करें, जो हमन ला संख्या दे रहिस हे, ओकर हर के लस ह निकालेन, लस ह हमन ला 120 मिलिस। ओकर बाद वो 120 से हर मन ला भाग देवत गेन, भाग देवत गेन, ओकर बाद जो संख्या मिलिस, वो संख्या के ओकर अंश हर म गुणा करत गेन, वो संख्या मन म, तो हमन ला ये वाला नया नया संख्या प्राप्त होइस। ओकर बाद सूत्र बताएं, ओ हिसाब से और एक बार लिख देन हर ला, बाकी जोड़ेन, सब ला जोड़ेन तो 657 बटे 120 मिलिस। और एला मन ला छोटे रूप म 3 के भाग दे के देखाओ त मोला 40 और ये मेर 219 मिलिस, ठीक है। ये 219 बटे 40 मिले रहिस हे। ओकर बाद एला मैं हल करके आप मन ला देखाएं, ठीक है, एला आप मन हा एला हल करके देखाएं तो एला आप रफ कार्य समझ सकत हो, ठीक है। जब एला हमन हल करके देखाएं तो का मिलिस हमन ला, 5 सही 19 बटे 40, ठीक है। तो ये दोनों हा आप मन के आंसर हरे, ठीक है। वो 219 बटे 40 के ही दूसरा रूप हरे, 5 सही 19 बटे 40, ठीक है। और एकर से एला कैसे लाए जाथे, उहुल मैं आप मन ला बताएं कि ये तरीका होथे लाए के, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से ये प्रश्न आप मन के पूरा पूरा सॉल्व हो गए। तो संगवारी हो, यदि आप मन के नज़र म ये वीडियो ह मोर छत्तीसगढ़ के लइका मन बर उपयोगी होही, ठीक है, खासकर ओ लइका मन जेन मन ह प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, ठीक है, ना कोचिंग जा सकय, ना ट्यूशन जा सकय, ठीक है, उनकर आर्थिक समस्या के कारण ओमन पढ़ाई ला ओतका अच्छा तरीका से नहीं कर पाए। तो संगवारी हो, ये तरीका से ये वीडियो ला बनाए के मोर कारण हरे कि ओमन ह अच्छा से फ्री म ही अच्छा शिक्षा हासिल कर सकय। तो ठीक है संगवारी हो, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।